इरसा पाणी विरासत पैरा 2 तहत करण वारो सिंध जो मुतालबो मंज़ूर करे वरितो। इरसा चेयरमैन जी सदारत हेठि इरसा जे इजलास में मुल्क में मौजूद पाणी ज़ख़ीरनि जो जाइज़ो वठण सां गॾु सूबनि में पाणी जी विरासत पैरा 2 तहत करण जो सिंध जो मुतालबो मंज़ूर कयो वियो। वावडा खे तरबेला डैम जी लेवल 1470 फुट रखण जी इजाज़त बि ॾिनी वई। इरसा में सिंध जे मेंबर एहसान लगारी चयो आहे त सूबनि खे पाणी शॉर्टेज बिना ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो। जी बिल्कुल, अरसा जो इजलास चेयरमैन अब्दुल हमीद मेंगल की सदारत में थियो आहे। अॼोके इजलास में अहम फैसलो साम्हूं आयो आहे त सूबनि खे हाणे पाणी जी जेका खोट आहे उहा 0 ॾिनी वेंदी। पहिरियां 21% शार्टेज हुई, इन करे उन पाणी जी जेको आहे सो मुल्क में दस्तियाबी वधीक आहे। उन दस्तियाबी खे नज़र में रखी अरसा अथॉरिटी फैसलो कयो आहे त सूबनि खे हाणे पाणी बिना खोट जे मिलंदो ऐं गॾोगॾु वॾे अरसे खां पोइ जेका पाणी जी विरासत आहे पैरा 2 तहत कई वई आहे, जंहिंमें सिंध जो हिकिड़ो पुराणो मौक़ुफ़ हो जेको उहो बि मंज़ूर कयो वियो आहे। असां इजलास में चेयर सिंध जो मेंबर एहसान लगारी बि शिरकत कई, जंहिं सिंध जो मौक़ुफ़ रखी पैरा 2 वारो जेको मामिलो आहे उहो इजलास में सुलझायो आहे। जी वॾी महिरबानी असद शाह तफ़सीलनि जे लाइ।